नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। हाँ। अउ मैं तुँहर घर जाहूँ त? त मैं ह तुँहर पाँव परहूँ। ओसन नी कहे बेटा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे। पाँव परत हों महाराज कथे जी। अइसे कहा? हाँ जी। पाँव परत हों महाराज। ले, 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 धुरिया, खुश रह, खुश रह, खुश रह। त कइसे आत पहाटिया? अरे, रेंगत, रेंगत। नहीं, मैं तोला अइसे तूफान में उड़ात हे का कहा? नहीं, नहीं। अरे भाई, मोर कहे के मतलब हे, का काम ले का, का कार्य ले कहा, अइसे का सुन। वो पूजना हे महाराज। या, हमर से उजई पूजई नी जमे दादा। ओहो, घर वाले। अरे, घर वाले नी कहे जी, ओला गृह प्रवेश कथे। यानी कि तुमन आज सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत हो। हाँ, हाँ, हाँ। अइसे बोलना जी। ये पहाटिया, ओए। ये पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला? हाँ। आज अभी इसी वक्त। ये घोड़ा में चक्का, खाए के एक ही दिन में हो जाए, आज अभी इसी वक्त। वाह, बाई किहिस ना महाराज। बाई किहिस, वहाँ दे पानी टंकी तक ऊपर ले कूदे बर ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। नारी सन में देवता हरी कहात लागे तब बाकी महाराज उत्तर प्रदेश के ब्राह्मण मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। ये त अभी मैं तोला देख के बताथे।